अस्राध्ये अक्षरात् समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेन सहनं पुरस्तात् आयुष्यवीर्यम् अदिमुक्षिभ्रमेज्ञोपवीतं परमस्तेजः यज्ञोपवीताध्ये अक्षरात् समर्पयामि गन्धद्वारात् हर्षां पुष्टाकरेषणे ईश्वरीं सर्वभूतानां हस्तान् पूजयामि कम्बुगन्धाय नमः गन्धं पूजयामि पूर्णेन्द्रभवत्राय नमः पत्रं पूजयामि कुन्दकुत्पलनन्दाय नमः दन्तान् पूजयामि आसाग्रमौक्तिकाय नमः नासिकान् पूजयामि सूर्यचन्द्राग्निने विक्रमाय नमः हरये नमः कोलाहलाय नमः सूर्यणे नमः विजयाय नमः जयवन्धनाय नमः पञ्चान्नाय नमः तस्मै ब्रह्मणे नमः घोराय नमः घोरविक्रमाय नमः ग्रन्मुखाय नमः ज्वालामालिने नमः महाज्वालाय नमः महाप्रभवे नमः नीलाक्षाय नमः सहस्राक्षाय नमः दुर्निरीक्षाय नमः प्रतापनाय नमः महादंष्ट्राय नमः प्राज्ञाय नमः दण्डगोविने नमः सदाशिवाय नमः हिरण्यसूर्यवंशने नमः सूर्यज्योतिषे नमः सुरेश्वराय नमः सहस्रबाहवे नमः सर्वज्ञाय नमः सर्वसिद्धिप्रदायकाय नमः कृष्णाय नमः वज्रनखाय नमः महानन्दाय नमः वरन्दपाय नमः सर्वमन्त्रैकरूपाय नमः सर्वयन्त्रविदानाय नमः सर्वसुत्रात्मकाय नमः चित्ताय नमः सूर्यकाय नमः महाकायाय नमः विरूपपते नमः परमात्मने नमः परस्मै ज्योतिषे नमः नन्दाय नमः योगेश्वरे नमः वरदत्ताय नमः परस्मै धाम्ने नमः सच्चिदानन्द विग्रहाय नमः लक्ष्मी प्रसिद्धाय नमः धीराय नमः सर्वात्मने नमः रत्नालकाय नमः श्रीलक्ष्मीनाथसिंह स्वामिने नमो नमः अथ महालक्ष्मी अष्टोत्तर महादेवी नमः विद्युते नमः कंधिते नमः प्रसन्नाय नमः प्रसादाभिमुखे नमः अशोकाय नमः प्रसादाभिमुखे नमः चन्द्राय नमः चन्द्रवन्नाय नमः चन्द्र सहोदर्ये नमः चतुर्भुजाय नमः चन्द्ररूपाय नमः इन्दिराय नमः इन्दुशीतलाय नमः आह्लादनये नमः विष्णुये नमः शिवाय नमः शङ्कर्ये नमः सत्ये नमः कुलाय नमः विष्णुरन्ये नमः दुष्टे नमः नारिन्द्रिय नाशिने नमः श्रेणसौम्याय नमः सुप्रदाय नमः प्रवेशनगरानन्दाय नमः वरलक्ष्म्ये नमः वसुप्रदाय नमः शुभाय नमः हिरण्यप्राकाराय नमः जयाय नमः मङ्गलादेव्ये नमः विष्णुवक्षसहस्राय नमः विष्णुवन्ये नमः प्रसन्नाक्ष्ये नमः नारायणसमाश्रिताय नमः दारिद्र्यधूप्सिते नमः देव्ये समर्पयामि श्री लक्ष्मीनारसिंहाय नमो नमः ताम्बूलसर्वणानन्तरे शुद्धादिमनीयं समर्पयामि अथ मङ्गलनीराजनो अंदर लेచి నిలబడండమ్మా शीघ्रः प्रविद्वान् प्रतिष्ठतस्रः तमेवं विद्वान् नान्यः पन्थाय राजविद्यते राजाधिराजाय प्रसन्न
स्वाहा यज्ञाय स्वाहा वज्रणखाय विद्महे कृष्णाय धीमहि तन्नो प्रचोदयात् धनधराय विद्महे सर्वसिद्ध्यै च धीमहि तन्नो धनः प्रचोदयात् श्री लक्ष्मीनारसिंहाय नमो नमः श्वेतोक्तसुवर्णदिव्य मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि प्रदक्षिणो अंदरो प्रदक्षिण చేయండి ఓం జ్ఞానకారక భావాని జన్మాంతర అకృతారికానాకార ప్రదక్షిణే ప్రదక్షిణే దేవామహం आशास्ते रंगिरमानोसो आयुराशास्ते सुप्रगास्तमाशास्ते पगादमनस्यामाशास्ते उत्तरान्ते वैद्यामाशास्ते भूयोः निष्करणमाशास्ते भक्तिहीनं लक्ष्मी नृसिंह यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु ते अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशम्